राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं प्रियंका, स्वागत है आप सभी के मोर चैनल प्रियंका साहू सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज करवा चौथ है और मैं करवा चौथ वाले रंगोली बनात हूँ। जो चांद ला देखथे चन्नी वाला, वैसे आप मन देख सकत हो मोर रंगोली ला। और वैसे मोर अतना अच्छा से नहीं आय संगवारी, फिर भी मैं कोशिश करे हूँ कि वैसे बना सकूँ करके। सीखत हूँ थोड़ा थोड़ा रंगोली बनाए बर, और रोज रोज नहीं बनाओ ना, तेखर सेती हरे मोर अतना अच्छा से नहीं आय। फिर भी आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो कैसे बने हे तेला, और कौन कौन करवा चौथ वाले रंगोली बनाए हे तेला भी कमेंट करके बताओ। और मोर रंगोली कैसे ला बता। अभी संगवारी हो, ए है ना अधूरा है संगवारी हो, कंप्लीट नहीं होए हे, तेखर सेती ऐसे दिखत हे, और थोड़ा कंप्लीट हो जाही ना तो वो अच्छा दिखही। ठीक है, आप मन ला दिखात हूँ मैं कंप्लीट होए के बाद कैसे दिखथे ना। शाम हो गया तो रुक ना बेटा, पर देख संगवारी हमर ऐसे परेशान करथे, रंगोली बनात हूँ तो। रुक ना, रुक ना, रुक ना, देखा ना, देखा ना संगवारी हो, लइका मन कैसे परेशान करथे। मामा आएंगे, कितन को खीरपुड़ी खिलाएंगे। संगवारी हो, चीकू गाना सुनाथे। रंगोली फाइनल कंप्लीट हो चुके हे, देख सकत हा आप मन हा। अउ कैसे बने तेला आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। देखो संगवारी हो मोर रंगोली ला। पूजा कहाँ करही तो? ये रंगोली ये। तो ओकर चेहरा दिखत रही तब। संगवारी हो, अभी मैं बनात हूँ करवा चौथ में सेवई, अउ मोर भाभी जो है वो तैयार होवत हे, काबर के ना टाइम भी लगथे संगवारी हो तैयारी वैयारी करे मा। अउ वैसे नहीं कि भाभी सिर्फ तैयार हो फिर ये कुछ नहीं बनाही, ऐसे कोनो बात नहीं है, काबर के सब्जी अउ चावल ला बना चुके हे वह, काबर बहुत समय भी लग जाथे संगवारी हो, का बोलथे तैयारी करे पूजा वाजा में ना बहुत टाइम लग जाथे, तेखर सेती। अउ जो छोटे वाले बहिनी हे वह, ओ हा पूड़ी ला बनाइस हे। अउ मैं ये सेवई ला बनात हूँ संगवारी, अब एमा डाल देथन पानी। ठीक है, चलो। ए हे भजिया संगवारी हो, ए पूजा के सामान नहीं। मन हा अभी रेडी होते हैं, अभी तैयार होत मोर भाभी है। अरे लइका हा सोइस संगवारी हो, उठ गे। ओ दे अपन मम्मी ल परेशान करथे, बिचारी ल पूजा करे नहीं तो। ए दुल्हन, कही तो कुछ, कुछ कही सकत हस? हम शादी नहीं देख रहे हैं, हम छोटे छोटे। देखा संगवारी एकदम रेनू नवा नवा दुल्हन जैसे दिखत हे। शादी होने वाला है। संगवारी हो दे रेडी हो गई मन दुल्हन। संगवारी हो, अब पूजा शुरू हो गई। 3 घंटे। लाइट के व्यवस्था नहीं हो पाइस हे त एडजस्ट करत हन जैसे भी है, इमरजेंसी लाइट में। देखबे तो ना लाइट बंद मत हो तो गड़बड़ घोटा। बहुत। हाँ, कैमरा में फोकस कर, कैमरा में फोकस करो। हम लोग फोकस ही कर रहे हैं, कैमरामैन भले ही हैं। नहीं, नहीं, उसमें फोकस तो करना ही पड़ेगा। देख आराम से। अभी लगवा देना रहिसे भैया। नहीं तो ऐसे ए पूजा वूजा कर लेथे ना, जब टीका वीका लगा लेथे, पूजा कर लेथे, फिर नारियल चढ़ाथे, ओकर बाद जो भी सुहाग के सामान रहिथे ओला गौरी गणपति में चढ़ाथे अउ तुलसी मैया के पूजा करे जाथे। जो भी चढ़ावा अपन चढ़ाने के साड़ी, सिंदूर, टिकली, सुहाग के अउ फल वल। मत कर तनु, अंधियार होथे रे, मत कर। पार्वती के पूजा होथे ना एमा? गणेश जी, शिव पार्वती ना। संगवारी हो, छत म करत हन पूजा, लाइट के व्यवस्था नहीं कर पाए हन, थोड़ा व्यस्तता हो गिस हे त। तो अंधियार। मोर लइका मन ह सुत के उठ गे हे ते। ओमू, जय जोहार बोल दे बेटा। हाँ। अउ मम्मी का करत हे? मम्मी हा? पूजा करत हे। पूजा करत हे? अउ तैं का करत हस? सुसु लग रहा है। सुसु लगत हे ना संगवारी हो। पहले पूरा पूजा कर लेथे, ओकर बाद कथा कहिथे, है ना दीदी? दीदी, मोर सह नाम हे ए दीदी, एक ठो नाम प्रियंका हे दे। मैडम हे, घंटी नहीं बाजे, ढंग से बजा न दीदी। अरे लटक दे, लटका दे रे हो, कहाँ बाजे? ओ मुँह लटका ले। हाँ, मजाक रही से। लटक दे। कमरछठ म शंख परेशान कइसे? हिलाना नहीं चाहिए ना, लेकिन हाथ को तुलसी। चुनरी निकलत हे, मैं कहाँ लगा था पिन ला? ले आ, लगा दे तो, ऐसे रहा है, मत। संगवारी हो, इसे सात बार करवा ला गोल गोल घुमाथे, है नहीं? चल, तू भी चल। आपन भी घुमात हो, हाँ। ओखर बाद ये जो है चंदा मामा ला जो है अर्घ देथे, पूजा करथे, ओकर तिलक विलक लगाथे। आखिरी में जो है वो अपन अपन पति के पूजा करथे, है नहीं? आप मन तो करे हो संगवारी, सब झन अपन अपन पति के पूजा करत हो, तो जानत हो, है नहीं? चंदा मामा संगवारी। संगवारी हो, चंदा मामा के पूजा करे के बाद अब जो है हुम देवत हे। फिर हुम दे के बाद का का करही, ओला आप मन ह देखत रहो आगे के हमर व्लॉग में। तो बने रहो अंत तक, देखा संगवारी हो हमर व्लॉग ला। हुम दे के बाद अब जो तुलसी माता हे अउ गौरी गणपति, ओखर परिक्रमा करथे, गोल गोल अइसे परिक्रमा करथे अउ दूध के अर्घ देथे। अब आगे पति परमेश्वर सबके अपन अपन आरती करे के समय तिलक लगाथे अउ चन्नी म देखथे, फिर अपन पति ला पानी पिलाथे। पति जो होथे अपन पत्नी ला मिठाई अउ पानी पिला के ओखर व्रत ला तोड़थे। आप जम्मो झन जेन जेन उपास रहत हो तो सब जानत हो कि कैसे कैसे करथे तेन ला, है नहीं? दोनों झन दिखिस एके ठन। तो फिर ठीक है, आज व्लॉग यहीं तक है संगवारी हो, और मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, है नहीं? फिर मिलथन अगले व्लॉग में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठंड आवत हे, अपन अपन सब कोई।